अरे गेट खोल। अरे अरे गेट खोल। अरे ज्यादा नहीं खोल लगाओ। गेटवा। उफो। अरे बाप, के हो गे? अरे लागो खुन हमर पप्पा आ गेल खुन रे। मरवा देना ने लगो आज फिर लाते मुँह के कुछ बहमी हमरा तो। अरे तो हम की करियो, जब तोरा बोलाबो हइयो तो पप्पा आ जाहथुन। अभी तो घरा में कोई न हले, एही ला तोरा बोलैले हलियो। अरे हम की जनैत हली कि पप्पा आ जथुन फिर। अरे अब हमर मुहा की देखोई, जल्दी से नुकाबे ने कने, नहीं तो कुहा जते तोर बाबूजी। अरे सुन सुन, ऐसन कर ने तू पलंगवा के नीचा घुस जो। हाँ हाँ ठीक है कोई। हाँ पापा की बात है? के हलोगे अंदर अभी? लोगों कोई बोले थलो? नहीं पापा नहीं, कोई नहीं हले, हम तो अकेले हलिए। आगे तो दरवाजा खोले में इतना लेट काहे कइनी? हाँ हम नेहवा से बात कर रहली, ओहि ला ध्यान तनी उधर चल गेल हले। नेहवा से बतिया रानियल। उठाइए ना। आगे ई कने बजाई गे? उठाइए ना। आगे माई गे माई, फोनवो के अभी आवे के हले। अरे ये तो हमरा घर में बड़का बिलाड़ घुसा हुआ है। हमको लग रहा था कि कोई तो है रूम के अंदर। चलो अब तुमको थाना लेके चलते हैं। सर देखिए ये लड़का हमारा घर में घुसल था। अरे तू घर में घुसा चलता है? नहीं सर, ये लड़कियां हमरा फोन करके बुलाई थी होली खेलेला। हाँ जी बात सही है। हाँ सर बात तो सही है। हमारे हकई मलिया बतिया माने सर जी, हमारे हकई मलिया बतिया माने सर जी, अपने मर्जी से बोलाई थी रंग डलवाने सर जी, अपने मर्जी से बुलाई थी रंग डलवाने सर जी। अगे बोली काहे नहीं, तू ही ने फोन में कहना कि कोई नहीं घरे हो आज होलिया खेले। नहीं सर इसका बात में मत आइए, देखिए कैसे लटा दिया है। क्या लटा दिया है? जबरदस्ती थोड़े आए हैं, बुलाई थी तब ना आए थे। कोई न हलै बोलैलियै लेके गुलाल सर जी, कोई न हलै बोलैलियै लेके गुलाल सर जी, अपना मर्जी से डलबैलियै रंगवा लाल सर जी, अपना मर्जी से डलबैलियै रंगवा लाल सर जी। नहीं सर ये लड़का बहुत फ्रॉड है, जबरदस्ती मेरे घर में घुसा है। अजी तो हम कैसे मान लें कि लड़का फ्रॉड है? आपकी बेटी खुद कह रही है कि हम इसको बुलाए हैं। नहीं सर ये मेरा पीछे वाला दरवाजा से घुसा है। आगे वाला दरवाजा पे कुत्ता बांधिएगा तो पीछे से नहीं घुसेंगे। थोड़ा सा रंगे थे गेटावा लागे ढक ढकावे, भरल पिचकारी रंगावा लगली आई बहावे। बस इतने बात हलै सर। तुम भी बताओ। जाए न दे हखिन कबो बहरवा, केकरा साथे होली खेल कैला भरवा। घोरल रंगवा में हमको लागे डुबाने सर जी। हाँ सर। घोरल रंगवा में हमको लागे डुबाने सर जी, अपने मर्जी से बोलाई थी रंग डलवाने सर जी, अपने मर्जी से बोलाई थी रंग डलवाने सर जी। अरे क्या आप लोग लफड़ा कर रहे हैं रंग के लिए? ये डालिए दिया वो डलवाइए ली, तब हल्ला करने से कोई फायदा है? हाँ सर आप बिल्कुल सही कर रहे हैं, हमारा बाल्टी इनका घरे छूटल है, मंगवा दीजिए। और देखिए एक गो चप्पल पहन ले हैं, जल्दी जल्दी में इनका रूमा के पलंगवे तर हमारे चप्पल बात छूट गया, वह मंगवाइए दीजिए। और सुनिए साल भर पाया वो गई होली के परबिया, झूठे कैले हको घमासान, अजी रंगा पीछा कारी लेके अलियै होली खेलेला, प्यार से बोलैले रहै जा, रंगवा पीछा कारी लेके अलियै होली खेलेला, प्यार से बोलैले रहै जा। बड़ी मुश्किल से होली खेले अइलै संगवा, एकर नहीं है गलती श्रीमान, आह जाए देहो घरवा पापा मार देथिन जानवा, झूठो में चल जीतै परान, आह जाए देहो घरवा पापा मार देतै जानवा, झूठो में चल जीतै परान। इसको पहले दिन देखे ना तो दीवाना हो गए।